जगदंबा देवी, सरस्वती, सती माता, सेवालाल महाराज, सामदादा, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, देवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक आणि महान तपस्वी रामरावजी महाराज, बामणाजी महाराजेरो महंत दुर्गादासजी बाबा, उस प्रकार हमारे पिता आलासिंग, माता झापी माता। भाईयो, मन जे सेवार संधी मळी, तमार मुणांग म जो उभो छू सेवान, असो हमारो गुरुवर्य हरिभक्त परायण प्रेमदासजी बाबार आशीर्वादेती, ओन म कोटि कोटि प्रणाम नमस्कार करतो हो। दुसर वात से आप जे बेटे जकोण, मार भाई भेन सामळरे जकोण, दर साल नवमी निमित्त हम तमार समोर वेगळे वेगळे भाग दर साल देमे प्रयत्न कराचा की बुडत हे जन देखवेना डोळा, म्हणून कळवळा येत असे। मारो समाज आज खोळा खोळाम छ, देश परदेशेम छ, ये कॅसेटेद्वारे, सीडीद्वारे विचार तमार ताणी पुच। असे तरेर येत्या नवमी निमित्त 2012र माई भाग नंबर 52 इमा आपणे समोर प्रसार करो छू। उ 52 भाग सेवादास महाराजेर लडी, सेवादास महाराजेर लडी, कोर गोर कच भाया, केर घर करू माता वाया, स्वर्गेर लडी म आपणे समोर सुरुवात करेवाळो छू। तम से सामळन मन आशीर्वाद दियो, आस म अपेक्षा बाळगताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय, सती सामत की जय, बोलो रे भाई सब संतन की। पेलो तो हाक मारू रे, तो नर सेवा भाऊ अन गुरु आंगवेल। पेलो तो हाक मारू रे। अन गुरु आंगवेल। हो, हो, हो। ई भजन म लारे येत्या नवमी माई देनाको, एक धावा करताणी, एक स्तुती करताणी, भगवानेन धावा करतो हो मेरे भाइयो। सेवा लाल, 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 बाबा लाल, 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 बाबा लाल, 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 हीरा लाल, लाल, लाल। ओ बाबा लाल, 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 सेवा लाल, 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 हीरा लाल, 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 बाबा लाल, लाल, लाल। सेवा लाल, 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 बाबा लाल, लाल, लाल। हीरा लाल, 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 बाबा लाल, लाल, लाल। सेवा लाल, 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 बाबा लाल, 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 बाबा लाल, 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 हीरा लाल, लाल, लाल। हो, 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 हो। आसो भीमा धर्मेरो सेवालाल आणि तमारे हमारे माई बोलेवाळो लाल, एक पृथ्वीरो लाल, असे तरेरो सेवादास महाराजेन धावा करतो हो, प्रार्थना करतो हो। सेवार नामेम भारी मजा, तम नीतर काढो रे वाजा गाजा। ए भायार नामेम भारी मजा, तम नीतर काढो रे वाजा गाजा। ए सेवार नामेम भारी मजा, तम नीतर काढो रे वाजा गाजा। ए भायार नामेम भारी मजा, तम नीतर काढो रे वाजा गाजा। प्रभु नामेती मन, प्रभु समाधान आनंद जर मळायेर छ, तो मेरे भाइयो, भगवानेर नामे शिवाय मजा छेनी करतानी। दारिद्र्य दुःखेरो नायनाट। सत्संगतेती प्रभुरी भेट। ए प्रेम भगतीती जीवन। ए सेवार नामे। ना जाव जलमन येत वाया। ज्योतिराम केरो भजो सेवा भाया। अन संसार रूपी नाव तरत जा। ए भायार नामे। हो, हो, हो। सेवादास महाराजेन स्तुती, सेवादास महाराजेन धावा। आपणे समोर म स्वर्गेर लडी सुरुवात करेवाळो छू। ओरे आंग भगवानेर नाम चिंतन करा, सेवादास महाराजेन धावा करा। आई वाळेरो, तोडा वाळेरो, तम डंको वजाओ रे नामेरा। आई वाळेरो, तोडा। आई वाळेरो, तोडा। आई वाळेरो, तोडा। नेम धरमेरो पियो दवाया, चार विचार रे अमाले मलावा। सुख समृद्धि जीवन पावा, केगो मंतर रे बीमारो सेवा। मोती वाळेरो, तोडा। आई वाळेरो। सेवादास महाराजेरो नाम कसे सारू? सद्बुद्धी सतविचार मळे सारू। करतानी ए सेवा जेता सामका सती, बामणलाल रे वैराग मूरती। जो गुण गाव अमर कीरती, मा जगदंबा फुटेलार भरती। हीरा लालेरो तोडा। आई वाळेरो, तोडा। भाविक तरुण पिढी जागो, केगो बोल सेवा विचारेम वागो। मळे सारू समाधान केगो, भाविक वाणी लखन मेलगो। सेवा लालेरो तोडा। आई वाळेरो, तोडा। चिंतन मंथन करलो साधना, सोपा साधन रे करलो भजन। ज्योतिराम केरो कळान, मळी वेळ न बुजाव बीतन। जेता बामणा रे। आई वाळेरो, तोडा। असे तरेरो सेवादास महाराजेरो नाम आपण घरे घरे माई र, जना आपण जे सुरुवात लडी कर मेले छा स्वर्गेर लडी, ओर बाबतेम आपण बोलेवाळ छा, जना सेवादास महाराजेन जगदंबा देवी भक्ती दिनी, भक्ती दिनी, ओर आंगाडी भक्ती तयार हो कोनी, जना ओर ढोर बछडा से मार नाकी, मारतानी, भाई मार नाकी, भाई मारेर बाद में जना ई भक्ती तयार वेगो, सेवा त देनाको, ओन काई अनेक तरेर जको व्यापार कराई, असे तरेती करता, करता, करता भक्ती देतानी, शेवट जको जगदंबा देवी सेवादास महाराजेन कच, ए सेवा, म तोन भक्ती दिनी, कीर्ती कीदी, कीर्ती कीदी, तार म जीवे बेटी सेवा तक दिनी तोन म। तू जो वचन मांगो जको से पूरो कीदी म, पण आब तू एक वात मार मान, एक वात। काई वात? तू वाया करल, वाया। जना जगदंबा देवी सेवालाल महाराजेन कच, सेवालाल महाराजेन। जगदंबा केरी सण रे भाया, संसारेरो कुजू बया, तार उजळ करल काया रे भाया, ओ सणल रे। सुन मार एक केणी बाया, सळला रे। रब धन खांदे पर ताणी रे बाया, सळला रे आई। ए भाया, म तोन जो केरी छुनी, तू मार वात सांभळ, म तोन भक्ती दिनी, कीर्ती दिनी, मांगो जो कोण वात से पूरी कीदी छू, पूरी कीदी छू। पण म तार रात दन खांदे पर छू, पण तू मार वात मान, तू मार वात। चारी खंडेम नाम अमर कीदी। नित नेम जीभे पर रीदी। काढो वाक कीदी उसीदी रे बाया हो भजला रे। म केरी करल तू वाया रे बाया। ए भाया, म तो जो जो काई काई वात मांगो, म पूरी कीदी छू, म तोन ज्ञान लादेरी छू, करतानी तू मारो वात मान, तू मारो वात। तारे जीवेर लागी कळवळा मन। मारे हातेती काया उजळ करन। आचे थाटेती पारन बानर बाया हो। लेल लेल बाया समजन रे बाया हो। ए भाया, मन तार बदले माई कळवळा वाटच, तार मार हाते माई उजळ काया करलू, आस मार मनेन वाटच, करतानी तारे जीवेर लागी कळवळा मन। मारे हातेती काया उजळ करन। आचे थाटेती पारन बानर बाया हो। लेल लेल बाया समजन रे बाया हो। भीमा धरमणी गणे पुण्यवान। आये अवतारी उदर जलमेन। जगदंबा केरी तोन देण रे बाया हो। ज्योतिराम कीदो गायन बाया हो। भीमा धरमणी धन्य पुण्यवान। आयो अवतारी उदर जलमेन। जगदंबा केरी तोन देण रे बाया हो। ज्योतिराम कीदो गायन रे बाया हो। ए भाया, सेवा, ए भाया, तार याडी बाप घणे पुण्यवान छ, करतानी तोर उदर जन्मेन आये छी, करतानी तू मार वात मान, मार वात मान, तू वाया करले वाया। हनु से वात जगदंबा देवीर सांभळतानी, जगदंबा देवीर वात सांभळतानी, सेवादास महाराज ओन काई कच काई? सेवा भाया केरो माता सळ तारो पूरो पूरो छ देण। सेवा भाया केरो माता सळ तारो पूरो पूरो छ देण। सेवा भाया केरो माता सळ तारो पूरो पूरो छ देण। सेवा भाया केरो माता सळ तारो। ए माता, तू जे वात की, ओमा एकी वात खोट छेनी, खोट छेनी, से वात मन दिनी। ई से तार देण छ, तार देण छ। पछ काई? निमतेन समोर रकाडताणी। धूड माटीर शिरा बणाताणी। भाटारो नंगारा घोराट तारो पूरो पूरो। सेवा भाया केरो माता सळ तारो। ए माता, मार माई काई ताकत छ भाटार नंगारा करे? मार माई काई ताकत छ शिरा लीला बने। मन एक निमतासी तू समोर करतानी, ई से खेळ तारो छ, तूच किदी छी, तार कृपा छ, करतानी सेवा भाया केरो माता सारा तारो। सेवा भाया केरो माता सारा तारो। भक्ती सारू लारो लिदी मानो कोनी जाणा। हाल हाल कर नाकी जीवेर फणा। तू दिनी माता ए वरदान। सेवा भाया केरो माता सान। ए माता, तू जना मार भक्ती सारू लारो लिदी, म तार वात मानो कोनी, मार मन मार जीवे माई हाल हाल कर नाकी, हाल हाल कर नाकी। जना म तार वात मानगो, ई तार देण छ, ई तार देण छ। करतानी सेवा भाया केरो माता साण। सेवा भाया केरो माता साण। भक्ती सारू कबूल वेगो, किदी जय जयकार। थोर बंदा मारना की तो कोण दिनी हो दो मारा। दाता तारो वेनी वरना। सेवा भाया केरो माता ए माता, जना म तार भक्ती कबूल वेगो, मार तू जय जयकार किदी, मार ढोर बछड़ा मारना की कोण मन देना की, हाँ, मार भाई मन होटो देना की, ओतराज कोनी, काडो वाक्य सिद्ध किदी, झेर पजाना की। निजिया म बासिया न लाना की धाकी। नरसिंह दादा रो घर हारा। सेवा भाया केरो माता सा। माता, ओ मारे माई काई ताकद छ? झेरेर पेड़ा पचायर, ओ निया भाषा तू परिचित बताई। नरसिंह दादा रो गरो हराई। ई से खेळ तारो छ, तारो छ। करतानी, तारो आशीर्वाद माता कोनी भूलू। खूब तारो नेम लेन रातन चालू। ज्योति रामा की दर की। सेवा भाया केरो माता सा। ए माता, म तार उपकार कशेन बोलू, परंतु मार वात सामळ। तू जे वात केरी छी, तू जे वाते सारू मार लार लारो लागरी छी, वाया कर, वाया। पण सण देवी मार केण तू केरी समझाना। संसार मजबूत करना, मारा ही तेरा रेना। गोर गोर कच भाया, घर घर करुवाया, सण माता वाया। माया माया ए, कोनी कर दो याडी मावाया। माया माया ए, कोनी करतो याडी माया। ए माया, तू देन केरी छी, सण देवी मार केणा, ए माता, तू केरी समझाना, संसार मजबूत करना, मार हितेर रेना, तरी तू मार हितेर वात केरी छी, पण माया। तू केरी जे वाते मा, माता केनी माता मा। केरो ब्रह्मचारी रूमा, तू ले ले जाने मा। जना कोर कोर वाया, भाया भाया कचनी, ठीक छ, ठीक छ। पछ म तू जर वाया करतो बी, वाया करल तू, तार सारू म आगाशेर परी बलावचू, ओतेर देवी देवतान बलावचू सरगेर, अन ओन तोन आशीर्वाद देन लगाडूचू, आशीर्वाद देन लगाडूचू। पण तू मार वात मान, मार वात। भाया, तार आचे थाटेती म वाया करूचू, वाया। मेंदी मेंदळलान, मांडव आसो सजाना। सुख सोहारेन, थाटेती वाया करना। उजळ काया तारी करल करना, चढावो दबाया। चढावो दबाया, माया, माया। कोनी करतो याडी माया। हे भाया, आचो मंडप सजावचू, मेंदी मेंदळ लावचू, सुख सोळावा असो थाट बणावचू, की तार सुख सोळावा देखन लोक हैरत वे जाव, पण तू मार वात मान। जना अतरा देवी समझायेर बाद में सेवालाल महाराज, एक दिवे येनी दूजो, मन किती तुल, मन किती दुखले दो। वा भाई वा, भाई वा। मान वात मन पाजो, सेवन छोडा बरे जो। ए वा रे वा। कोनी करतो माता वाया, आदत तारो। चढलो माया। हो, हो, हो। सेवादास एकेती दूजो वेनी, जना उरेन आखरी कच गे माया, ए जगदंबा याडी, तू मारो पीछो छोड, पीछो छोड। काई? पछ जना जगदंबा देवीन कळगो, सेवादास महाराज काई वात माने सरीक छेनी, रिशेम आवगी, रिशेम आताणी पछ सेवालाल महाराजेन कच, ए सेवा, लेलान सब करना, अनधन भक्ती दिनी तोना। तू मानेसेनी केना, तारे सोते मारेना। सामळ भाया कोण मारो फटो कोनी ज्ञान। चढलो माया। हो, हो, हो। ए सेवा, अब तू वात मानेसेनी, तर आपण हानू करला, आपण नसाब करा, तार नसाब करला ये वातेर बदले माई। कारण का? म तोन अन्न दिनी, भक्ती दिनी, कीर्ती दिनी, तोन मान मर्यादा से दिनी जगेर माई, तार म अमर नाम कराई। पण तू वार मात मानेसेनी, तो पछ तोन मारो ज्ञान पटो कोनी, तो आपण नसाब करला करताणी। चढलो माया। चढलो माया। ए भाया, आपणो नसाब आता व कोनी, आपणो नसाब आता कोई कर कोनी। पछ काई, आपण नसाब सर्गेन करा, राम प्रभु कन करा, असे तरेर आपण जावा सर्गेन, राम कन नसाब लेना। खरो खोटो करना, वापिस आवा घरेना। ज्योतिराम सेठ मारो उभो चरणेना, सण। चढलो माया। अब तू एई वातेम तयार वेसेनी, नसाबेम तयार वेसेनी, तो जना सेवारेन केलागो, ठीक छ। तू केरीची, तो आपण खरो खोटो नसाब करला। नसाब कत, जना जगदंबा देवीरेन केलाग, राम प्रभु कन स्वर्गेन जावा। तो पछ ठीक छ केलागो। तो अब आपण खरो खोटो नसाब करन आवा। पण जना सेवालाल महाराज केलागो, ठीक छ, मार हापा बधु भाई, भाणा भाईन, पुरा भाईन, म सेन के, सेन बलाताणी समजान पूछू, पछ आपण नसाबेन जावा, नसाबेन। हाक मार सेवा बधु भाईना। सर्गेन जाणो वाया करणा। आवा होटो नसाब करण रे बाया सणलारा। बधु हापा पुरान केण रे बाया हो बललारा यारी। ए बधु भाई, ए हापा पुरा। एक देवी केण छ, तो वाया बदल मारू लार लागरी छ। आणि म कोनी केरो छू, म ओर वात मानेन तयार छेनी। पेला ऊ कच की आपण साफ करेन जावा, राम प्रभु कन जावा, सरगेन जावा करन कच, हमार जायेर तयारी वेगी छ। करताणी म तमने समजान केरो छू। हाप मारा सेवा पादु भाईना। हाप मारा सेवा पादु भाईना। सरगेन जाणो वाया कारण। सरगेन जाणो वाया कारण। आऊ होटो न साफ करन रे भाया। बदु हापा पुराण केन रे भाया। ई वात फक्त तमनेन मालम छ। बदु भाईना, हापा, पुरा, भिला कारभारी, तम जे से लोक छो, पण तम ई वात तमनेन मालम छ, म तमनेन केरो छू। पण ओर लार एक छ, एक तवा। कुणा? ई वात जलमेवाळे याडीन मत कळावजो। तीन दन वाजा वाजार दीजो। लिंबेर पालेम कुडी रे दीजो रे गोरो बदला रे। नाने मोटेरी जो जागे। लिंबेर पालेम कुडी रे दीजो रे गोरो। नाने मोटेरी जो जागरण रे गोरो। ए बदु भाई, हापा, पुरा, म काई केरो छू, आपण जो जन्म देवाळी याडी छ, धर्मणी याडी छ, ओन मत कळे दीजो। आणि ओर हात सुद्धा मत लागे दीजो। कारण का, म आवताणी मन लिंबेर पालेम रकाडजो, तीन दन वाजा चाले दीजो, तीन दन वाजा। हनू केताणी सेवादास महाराज, बापू सेवालाल लगायो ध्यान। तयार वेगो सरगे पजायेना। हापा बदु पुरा बेसन रे गोरो। वाजा गाजा सुरुवात करन रे गोरो बदला रे। हो, हो, हो। लिंबेर पाले माई बापू सेवालाल महाराजेन सवार दिने। से लोक हापा बदु पुरा ओसेबाई भिला कारभारी काई उंदर नात्या वडत्या एसे सोबत ओत वाजा सुरुवात कर दिने। बापू सेवालाल महाराज सरगेन जाये सारू ध्यान लगा दिनो, ध्यान। बापू सेवालाल लगायो ध्यान। तयार वेगो सरगे पजायेना। हापा बदु पुरा बेसन रे गोरो। वाजा गाजा सुरुवात करन रे गोरो बदला रे आई। असे तरेती सेवादास महाराज ध्यान लगाताणी पछ काई जगदंबा देवी सेवालाल भळना। सरगे पर राम प्रभु कन जाना। मांडे न साब केरे कळान रे गोरो। केरी जगदंबा राम प्रभु नर गोरो बदला रे आई। आहो! बापू सेवालाल महाराज, जगदंबा देवी, ये दोई भळताणी स्वर्ग चले गे। स्वर्ग जाताणी राम प्रभु कन नसाब मांडच, नसाब मांडताणी ऊ देवी, जगदंबा देवी, सेवालाल महाराजेन कच, ए राम प्रभु भगवान, सण रे प्रभु एन मार केना, म केरी छू एन वाया करना। ई वात मानेनी सण रे प्रभु। तू कयन समजान रे प्रभु बदला रे। म तारकन नसाब लाई छू। ए सेवालालेन म भक्ती दिनी, कीर्ती दिनी, जो वाक्य काढे जो म सिद्ध किदी, सेवा आता देर बाद, ई तयार छेनी, तयार छेनी, अन म येन केरी छू वाया कर करताणी, तू छी तो, येन समजान कर, समजान। अनु केर बाद में जना सेवालाल महाराज राम प्रभुन कच, राम प्रभुन। केरो सेवाऊ राम प्रभुन। भाया भाया कच कोर गोर रेन। केरी छोरी पणु मा केदार बेना ओ बदलारा। खरोखर सेवा तारो वेनर गुरु बदलारा। हो, हो, हो। ए सेवालाल महाराज राम प्रभुन कच, ए भगवान, भगवान, ई देर मारो लार लेरी छ वाया करताणी। पण मन जकोण लोक कोर गोरेर माई भाया भाया कच, म केर छोरी परणू, केर छोरीती वाया करू। हानु केते बरोबर राम प्रभु सामळताणी सेवालाल महाराजन कच, सेवालाल, तारो खरो छ, तारो। अब सेवादास महाराजे सामती खरो वेते बरोबर जगदंबान रीस आई, जगदंबान। मनेम क्रोध चढा लिदी, मनेम क्रोध। मनेम जगदंबा क्रोध चढाना। भाया वात मानेनी करना। जावा वापिस घरेन केनर भाया ओ बदलारा। ज्योतिरामानी मातेना ये कर। जना सेवादास महाराजे सामती फैसला वेगो, जगदंबान रीस आवगी, मनेर माई क्रोध चढाताणी, जना वो सेवादास महाराजेन कच, सेवादास, ठीक छ, अब तार सामती फैसला वेगो, आपण वापिस घरेन जावा, घरेन। आता जगदंबा देवी काई किदी, एक रूप जको सेवादास महाराजे सोबतेर माई, एक गुप्ती रूप लेताणी, पछू किमाई, हेट वरे अंग आवगी, हेट धर्मणी याडी सामू। कोण? जगदंबा देवी, जगदंबा। सेवादास महाराजे सोबते माई वरो रूप, दुसरो। अन दुसरो रूप धर्मणी याडी सामू हेट वरे अंग आवगी, वरे अंग। धर्मणी याडीन जान कळान देवी रीस बाबरानारा। धर्मणी याडीन जान कळान देवी। धर्मणी याडीन जान कळान देवी। धर्मणी याडीन जान कळान देवी। देवी डोकरी रूप लेली, हाते माई लकडी, माते कोहे कोतळी, असे तरे डोकरी रूप लेल धर्मणी याडी, ए डोकरी रूप लेल धर्मणी याडी कन ऊ जाना। काई मालम छ काई याडी ए तोन। तारो मोटो दोरा मारन। धर्मणी याडीन जान कळान देवी। हो, हो। जाताणी कच के धर्मणी याडी, धर्मणी याडी, तोन काई मालम छ कोनी? काई वेगो, काई वेगो, काई बेटी छी तू, निष्काळजी तू बेटी छी, तारो छोरा मरताणी आज 3 दन वेगे, 3 दन वेगे, लिंबेर पाले वन बूर मेले छ, लिंबेर पाले वन बूर मेले छ। कुण जाताणी कच? जगदंबा देवी, जगदंबा। डोकरी रूप लेन धर्मणी याडी कन ऊर जान। काई मालम छ काई याडी ए तोन। तारो मोटो जोरा मारन देवी ए। याडी धर्मणी कन जान। हानु ई डोकरी रूप लेताणी केते बरोबर, ओ धर्मणी याडीन पत्तो मालम वेते बरोबर, ऊ धर्मणी याडी, छाती मातो कुटी याडी धर्मणी धाटी। अशी कुणसी चूक वेगी करण वेळ खोटी। म काई कमाई बचान देवी। धर्मणी याडी कन जान कळान देवी। आहो! छाती मातो कुट याडी धर्मणी धाटी। अशी कुणसी चूक वेगी करण वेळ खोटी। म काई कमाई बचान देवी। धर्मणी याडी कन जान कळान। चौकटी पडती, धाटी धरमणी याडी, आंगण पदिटी पाच न तिटी, धरमणी याडी छाती मातो ठोकना। जातानी पडी सेवालाल भजन। असो कुणसो संकट पडो आन देईये। धरमणी याडी कन जान कळान देईये। हो, हो, हो। ई वाजा गाजा जो चालरो तो, से लोक बेटे ते, धरमणी याडी आंग पाचो न देखता, छाती मातो कुडताणी जाताणी, सेवालाल महाराजेर जत निमेर पालेम समाधी, वो हाई, वो धड, वो जाताणी पडगी, वो जाताणी हात। सेवादास महाराजेन हात लगा दिनी, हात। धरमणी याडीन जान कळान देईये। धरमणी याडी कन जान कळान देईये। हात लगाते बरोबर सेवालाल महाराजेरो धड, हानू दी-तीन डाव पचकळो, दी-तीन डाव कुदो, अन स्वर्गवास वेगो। असे तरेर जना ई से वात कळगी, बदू भाईन कळगो, पुरा भाईन कळगो, हप्पा भाईन कळगो, सेन कळगो, बेटे जे लोक मंडळीन कळगो, बदू हप्पा पुरा भाई रोव ढळ ढळ। दुई गडे माई सारी वेगो रे कलोळा। सेवा बापू चालोगो सोडान देवीये। धरम याडीन कळान। से छाती मातो कुडताणी अकरा, से रोयेन लगे, जिमतिम देखे जायनी ओतेर, ओतेर हाई दृश्य। बदू हप्पा पुरा भाई रोव ढळ ढळ। रुई गडे माई सारी वेगो रे कलोळा। सेवा बापू चालोगो सोडान देवीये। धरमणीन जान कळान देवीये। ई वात रुई गडेर माई हुई, जना लदणी लाता लाता रुई गडेर माई ई वात ओत हुई। वेर बाद में पछ काई आप सेन मालम वेगो, सेवादास बापू आपणेन छोडन चलोगो। पछ काई, अब काई करेरो? पछ ओतेर जो पटल्यार, रुईर जो पटल्यार, से ओतेर गामेर लोक ओरेन केला कि बा हमारे गामेर माई ई वात हुईच, हमारे वस्ती तांडे माई ई वात हुईच, तो हम ई वात हम सेवादास महाराजेर समाधी आतच मंदिर बांधाचा, आतच मंदिर। गामेर पटल्या से लोक वळण। किदे ठराव अब काई करा भेन। ज्योतिराम किदो रे गायन। हो, हो। से लोक रेन केला, ओ हप्पा बदू पुरा, ओरेन केला, हम पोहरागडे ले जाऊचा, यो गामेर पटल्या रुई केला की कोनी, हम आतच हाई कराचा, असे तरेर से तक्रार चालगी, तक्रार। रुई गडेर पटल्या लोक से भळाना, सेवा बापूर समाधी आतच देना। ठराव लिदे रे भळानो। हानू ठराव लिदे रे भळा। हप्पा बदू पुरा भाईन आयो कळाना। पोहरागडे मरे आपण तक्रार कोनी करा, झगडो कोनी करा। ई सेवालाल महाराजेर डोली खरोखर एर आपण देखा चमत्कार। हा, ओन जर आत रेर विये, तो तम आंगडी रुई गडेवाळ जे लोक छो, वो तम वठाव, उठगी तो तम आत समाधी करो, न उठी तो हमारे पौरा गडे ले जावचा, पौरा गडे। हानू ठराव करतानी पछ काई, वटाई रुई गडेर लोक आजूबाजूती चमत्कार देखा। डोली हालेनी आयो घरानो। डोली हालेनी आयो घरानो। हो, हो, हो। अरे भाईयो, जना रुई गडेर लोक वटाया डोलीना, डोली हाले तयार छेनी, परेशान वेगे, परेशान वेगे। पछ ओरेन केला ठीक छ, अब तम वटाव। असे तरेर मेरे भाईयो, जना पछ काई, पछ ये डोलीन हात लगाय कुण? बदु हापा पुरा भिला वटाय डोलीना, डोली आदर वेगी आयो कडाना। वाह भाई, वाह, वाह। जय जय सेवारो करा। जय जय सेवारो कराना। बदु हापा पुरा भिला वटाय डोलीना, डोली आदर वेगी आयो कडाना। जय जय सेवारो कराना। जय जय सेवारो कराना। हो, हो, हो। जय जय सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल महाराज की जय। असे तरेरो डोली आदर वेगी, हात लगाते बरोबर डोली आदर वेगी, आदर वेते बरोबर पछ काई हजारो रुपयारो हुओ वर्षावदान, पौरा गड निकळे जायना। ज्योतिराम की जोरे गायन। ज्योतिराम की जोरे गायन। हो, हो, हो। हजारो शेकडा वर्षाव दान रुपयार हो, असे तरेती ये डोली वटा लिदे अन पौरा गडे सामू निकळे, पौरा गडे सामू। धन्य वो डोली म चमत्कार, डोली म चमत्कार रुई गडे मा। सखी बारी सेवा नामे मा। निकाळो पौरा गडे मा। चमत्कार रुई गडे मा। सखी बारी सेवा नामे मा। अन निकाळो पौरा गडे मा। बापुरी डोली लिदे ललना। हजारो लोक ओरे साथेना। कोनी आयो के निकळना। वा भाई, वा भाई, वा। वा भाई, वा भाई, वा। डोली जारी, हजारो लोक ओरे सोबतेर माई, ओरे साथेर माई, जना लार लार जारे, जायेर बाद में पछ काई, पछ जना लोक वाटेती वात करते चालरे। डोली तो बापूर जारी आंग आंग, लोर ओर सोबतेर लोक, लारेर लोक वात करते जारे। काई वात करते? वायर निमत देवी लगाना। सेवान लेगी देवी फसाना। असो जगदमा खेळ करना। वा भाई, वा भाई, वा। बहुत अच्छे। हो, हो, हो। है ना? लोकरेन केला, काई बडा, आपणेन कळो कोनी? जगदंबा देवी, जगदंबा देवी, वायार एक निमत लेतानी, वायार निमत लेतानी, ओ भायाला फसाना की। बोलेवाळ मंडळ छ, थोडक्याम परिचय देरो। कारण नाही एकलियाचा खेळ, म्हणूनिया जमिला मेळ। तो मेरे भाईयो, एकलेर वात छेनी, मार लार जे सौंगडी छ, मार लार जे बोलेवाळ छ, मार बेटा छ, बेटा छ। मेरे भाईयो, जना आनंद वाटच, खुशी वाटच, जना धन्य भगवान ओदेन सद्बुद्धि दिनो, सद्विचार दिनो। मेरे भाईयो, असे तरेर भगवानेन प्रार्थना करा के भगवान हमेन सद्बुद्धि द, सद्विचार द, अन हरिनामेरो छंद लागे द, छंद लागे द। तो मार लार जे बोलेवाळ छ, हमारे मोटो बेटा मनोहर, दूसरो मुरलीधर, तीसरो संतोष, चौथो नंदकिशोर, पाचवो कार्तिक आणि हमने ढोलकी वादक, हमने नेहमी साथ करच, हमारो दिनेश राठोड आष्टा, दिनेश राठोड आष्टा, ओ साथोसाथ हमारे वनोली गामेरो केशव, केशव एक फार कलाकार, वही सुद्धा हमने नेहमी भजनेम ढोलकी वादक करतानी साथ करच। तो मेरे भाईयो, ई खरोखर तमार आशीर्वाद छ, पूरो पुण्याई छ। तो दूसरी बात उजी, आजेरो जो कार्यक्रम छ, हमारो रेणुका मंगल कार्यालय आर्णी, रेणुका मंगल कार्यालय आर्णी, ए ठिकाण वो वेरो छ, आणि ओरे माई सुद्धा हमारे जे शूटिंग आणि ऑडिओ व्हिडिओ, ई जो हमने सहकार्य छ, हमारे FM studio Arni, एंदर सुद्धा वाटा छ, एंदर सुद्धा वाटा छ। ओच प्रकार एरे माई सुद्धा वाटा, हमारे दूसरे नंबरेर भाई परसराम, हमारो भतीजो दयाराम चव्हाण, हाँ, हमार मोट भेन लक्ष्मीबाई, आजेर कार्यक्रमेम सुद्धा हमारे ज्योतिराम जी जाधव, ई सुद्धा उपस्थित छ, आणि अतेर से लोक से उपस्थित छ। तो मेरे भाईयो, असे तरेर मेरे भाईयो, ई आजेर जो कार्यक्रम, अन चमत्कार रुई। बापू सेवारो टाळो मांडना। ए सुजाय ज्योतिरामेना। भाई वा, भाई वा। असे तरेर सेवादास महाराजेर, जना देवी, जगदंबा देवी लारो लागतानी वाया कोनी कीधो करतानी स्वर्गेन देवी लेजातानी फसातानी सेवालालेर देहांत करतानी पोरागडेर माई ओरो आज ठाणो छ आज। चारी वडीती लोक होतो धावंच, चारी वडीती लोक। आज पोरा उमरी खरोखर एक बंजारा समाजेर तीर्थ छ, तीर्थ। धन्य सेवादास महाराज, ओ पोरागडेर माई आज जागता जो जागता। बापू तारे नगरीम सेवा आलो हालचा, बापू तारे नगरीम सेवा आलो हालचा। ए ढूंढे वाळो ना अमर लाला तो कोई देखलो, कोई देखलो जाती रे माई गोकलो रा। जगे माई ओरया दया दृश्याचा की, जगे माई ओरया दया दृश्याचा की। ए जो कर सेवा नामेरी भगती कोई देखलो, कोई देखलो जाती रे माई गोकलो रा। हमारे माई बोले वाळो, ओर शक्ति छ, उज बोलरो छ, पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया वैसा। भगवानेर नाम जरी वेगळो वेगळो विये, पण मात्र वो एक छ, एक छ। करतानी जतने मानी दिवो तच बोल बाला, जतने मानी दिवो तच बोल बाला। सुख देना वजी हटाव बाला, कोई देखलो, कोई देखलो जाती रे माई गोकलो रे। नंबर 52 स्वर्गेर लढी आता समाप्त वेगी, असो म जाहीर करूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सामंत।